कृपा भई रघुनाथ की, भेट देवे घनश्याम। धन्य आजचा दिन, स्वर्गापरी सुखा। नमस्कार तुम्हा सर्व लोका। चराचरी वास करव्या चैतन्य आदि मायाशक्ती। हाडे हाडे वास करो जगद्गुरु सेवा भाया, जेता भाया, सती सामका माता, दानशूर बाबालाल महाराज। धनरात एक प्रकारे समाजेन दिशा वताव धर्मक डॉक्टर रामराव बापू, ए महाराष्ट्रेरो कर्णधार कैलासवासी वसंतराव नाईक साहेब तथा हमार वीर पांगरा आतेर समस्त ग्रामवासी, नायक, कारभारी, से कर्मचारी वर्ग, आयवाळ बाहेर गामेती अतिथी पामण, ए दुकेर दुकोटाप जमेवाळ से सही सगासेण। ए कार्यक्रमेन 12 दन पूर्वी हमेन फोन लगान आते ताणी उपस्थित करेवाळ हमार नीलू भाऊ चव्हाण। इंदेर शब्देन मान देताणी आत उपस्थित वेगे। बोलता बोलता शब्देरा शब्द वेजा, तम हमार छो हम तमार छा। अतरी आशा तमार कन रखाडताणी लगेच कार्यक्रमेन सुरुवात करेवा छा। आतो आतो हम सुद्धा आता एका टांडेन आयेन लेट वेगे। एका टांडेर नाम सामळ मेले ते हम हमारे शहीद नितीन भाऊ राठोड, ओंदरो टांडो छ। एक मनक्या टांडेर नाम बढावू सकच, एक मनक्या टांडेर नाम घटावू सकच भी नहीं। वाह। कारण जहाँ न पोहोचे रवि वहाँ पहुँच गए कवि, जहाँ न पोहोचे कवि वहाँ पहुँच गए। अनुभवी। ई टांडो अनुभव लेवाळो छ। ए टांडे माई काई केनी शिकायत सरीक छे। छेनी। अबे लगस हमार से कविजन बोले, हमारे विष्णु महाराज, आजी हमार आंग कोईतरी महाराज बोले, बोले, नाम मालम छेनी। वाह। पण शब्दरूपी से महाराजेर स्वागत करताणी वाह। लगेच कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। शाबास। माऊली सेवालाल महाराज की जय। जगत जननी ज्वालामुखी जगदंबे मातोसरी की जय। जेतालाल महाराज की जय। तपेश्वर रामराव महाराज की जय। कैलासवासी वसंतराव नाईक साहेब की जय। गुरुदेव कसन सिंह महाराज की जय। गुरुदेव रोहिदास महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सगुणामाई आले गजराओ। ए भाया रे माओ। आणो लागत आजर भजने रे। बोलाय वाली माओ। कोण बोलाव जलमे वाली माओ। जलम देतानी दुनिया बताई रे। गुरु रे मारी माओ। कोण बोलाव मावरे वाली माओ। तिन्ही देवेन बाळ बणाई रे। मावरे वाली माओ। आओ। चराचरे वास करेवा चैतन्य आदि माया शक्ती। शाबास। हाडे हाडे वास करो जगतगुरु सेवा भाया। ओ माऊलीन वंदन कीधो, तोन हाक मारू सगुणा मा वेली। लजा रकाड मेरी माया। ए याडी। सगुणे मा आजो। निर्गुणेम कद धुंडेवाळो जनर भजन सेवा भाया बोलताणी चलेगो। चलगो, चलगो। आजे ताणी समाजेर माई नंगारा कायमेरो। वाजरो छ र भिया। वाजरो छ र। वाह। ई नंगारा कती न भुला जाव करताणी। पोहरा देवीम नंगारा भवन छ। आयवाळी पिढी सारू। पोहरा देवीम नंगारा भवन। पोहरा देवीर माई नंगारा भवन छ। वाह, वाह। न भूतो न भविष्य। वही कोनीन वेवाळो छेनी। वसो संत तमेन हमेन मळेवाळो छे। छेनी रे बा। आगे चलत है गोली। पीछे होत है आवाज। पीछे होत है आवाज। वाह। आवाज मेलताणी कायमेर सेवा भाया समाजेर माईती। चलेगो। चलेगो। वा। आवाज मेलतानी रामराव बापू ये समाजेर माईती चलेगो। चलेगो रे। हा। हा, वसे संत पुन्हा मळेवाळ छेई आपण। छेनी, छेनी। मळच काई रे? मळेनी। कारण सेवा भायार नंगारार किंमत कळगी। हा। एक फोर व्हीलर गाडी ला। और 10 लाख रुपया किंमत छ वो गाडी। वो गाडीर किंमत? 10 लाख छ। 10 लाख छ। आतेती माहूर गीतो। गाडी आतेती माहुरेन दर्शनेन आयेत। हा, 6000 रुपया भाडो छ। वो गाडीन 6000 रुपया भाडो छ। बरोबर छ। वा। ओर माईती डिझेल? 4000 डिझेल। 4000 रुपया वो गाडीन डिझेल लागच। 1000 ड्रायव्हरेर खर्च। 1000 रुपया ड्रायव्हरेर खर्च। 1000 रुपया बचरेच। गाडी कतरार छ? 10 लाखेर गाडी। 10 लाखेर गाडी माईती 1000 रुपया बचच। बचच। नंगारा दिनो सेवा भाया। 2500 नंगारा। नंगारार किंमत? 2500। बरोबर छ। महाराज लोकून तारीख 10-10, 15-15 हजारेर। केना? तो ना। मग बोलो काई पिसार? निलेश भाऊ फोन लगायो तो हमें। हे, मग पिसार बोलोच कोनी। हाँ, निलेश भैया फोन लगायो। मग खाली भैया शहीद हुए तो हमारो नितिन भाऊ जना देख मेलो तो यूट्यूब पर। हाँ, बबलू भाऊ। कार्यक्रमेम तो काई विषय जर कोनी। हाँ, बबलू महाराज तमेन आंगुळ आगच क लागो। मको आऊचू निलेश भैया मको। हाँ, पण 15,000 वच कला। हे पिसार बोलच कोनी भेने मा। करताणी व सेवा भायार वंदन करेच। हा वा। हा? वा। सात समुद्र पर मलाण छेनी। गोरमाटीन सेवा भाया सरीको देवच छेनी। गोरमाटीन सेवा भाया सरीको देवच छेनी। देव छेनी रे। वा। करताणी व माऊलीन वंदन करेच। वा। तारे सवाई भजन हमार सुरुवात वेवाळो छे भाया। छेनी, छेनी। तो ना आजेर भजनेर माई अनुरागच। अन भजन रूपी गाडी बबलू महाराजेर पार लगावण लागच। पार लगावण लागच। वा, भाया। वा। करताणी तोन पेलो प्रथम। हा। से कवी वंदन किदे। किदे, किदे। याडी मर्यामार प्रार्थना करताणी। हा। तोन वंदन किदे। शाबास। का किदे? हा। कि तारे सवाई हमार जिबली वळेवाळ छेनी बा। छेनी रे। वा, वा। तार सवाई हमेन भजन कळेवाळो छेनी। कळेवाळो छेनी रे। वा, वा। कारण सेवा भायार वाजाचे तिन्ही साहित्य माईती मेळो जमाताणी सेवा भाया। हा, चलगो। चलगो भिया। वा। नंगारा, थाळी, झांझ। झांझ। वा। ये तिन्ही साहित्य माईती संगीत करताणी सेवा भाया। चलगो, चलगो। चलेगो रे। हा। अन तमेन हमेन भजन शिकायच। शिकागो रे। वा, वा। इथं आत्ताणू आयेर काई ताकद रे भेनोई। हा, काई आय कोनी मार महाराज। 250 किलोमीटर परती आयचो हम। हा। कतरा किलोमीटर परती? 250 किलोमीटर परती। 250 किलोमीटर टांडोच मामा मार। हा, तरी आता आवगो तू। आतो आतो मन वाट भुला गई तेरा है। हा, धन्य, कमाल वेगी। बरोबर छ। ठीक तरी जल्दी आवगो महाराज। जल्दी कना? वाट भुला गई ती। हे कोनी। कारण भजन कर। हा। हे सेवा हरी मारू तुकारी उभे तारे दरबारी रे। उभे तारे दरबारी रे बाया, बारी रे काढो हमारे रे। उभे तारे दरबारी रे बाया, बारी रे काढो हमारे रे। हे सेवा हरी मारू तुकारी उभे तारे दरबारी रे। उभे तारे दरबारी रे बाया, बारी रे काढो हमारे रे। उभे तारे दरबारी रे बाया, बारी रे काढो हमारे रे। हो। ए सेवा हरी मारू तुकारी उभे। उभे तारे दरबारी रे। वा, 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 वा। उभे तारे दरबारी रे भाया, बानी र काढो हमारी रे। उभे तारे दरबारी रे भाया। बानी र काढो हमारी रे। कारण सेवा भाया तार चरण माई हमार मातो छ। वा। आशीर्वाद देवाळो। तुझी। हे सेवा हरी मारू तुकारी। उभे तारे दरबारी रे, उभे तारे दरबारी रे बाया, बानी र काढो हमारे रे। उभे तारे दरबारी रे बाया, बानी र काढो हमारे रे। ध्यान करा तारो घडी घडी मा, तू बेटो वेरो घर पवरान। वा, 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 वा। वा, ढोलिया। तारे नामे मा नीना चाहमा भरो पुरो घर सारी रे। उभे तारे दरबारी रे बाया, बानी र काढो हमारे रे। उभे तारे दरबारी रे बाया, बानी र काढो हमारे रे। ध्यान करा तारो घडी घडी मा, तू बेटो वेरो घर पवरान। वा, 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 वा। तारे नामे मा नीना चाहमा भरो पुरो घर सारी रे। उभे तारे दरबारी रे बाया, बानी र काढो हमारे रे। उभे तारे दरबारी रे बाया, बानी र काढो हमारे रे। कारण सेवा भाया तार नामेर ध्यान हम लगारेचा। वा। कत? वीर पांगरा टांडे माई। हाव। ध्यान करा तारो घडी घडी मा, तू बेटो वेरो घर पवरान। वा। तारे नामे मा नीना चाहमा भरो पुरो घर सारी रे। उभे तार दरबारी रे भाया, बानी र काढो हमारी रे। वा, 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 वा। उभे तार दरबारी रे भाया, बानी र काढो हमारी रे। कुण कच, सेवा भाया आयेनी? आवच। आवच। पण बलाव। कना? सुकेम बलाव, दुकेम बलाव, जरूर सेवा भाया आवच। आवच। पण हम बलाया कना? तमार हमार गाडी पार लंगावच। लंगावच। हा, पण हम बलाया कना? काई? हम बलाया कना? पण देवेन हम भेनोई सुके माई बलारे कोनी। हा। हम दुकेर माई देवेन ध्यान कररे छा। हाव। आपका सोयाबीन कोनी पिको मनच स्वतःन। हा। मन असो वाटो, मार वावरे माई गो म विष्णू महाराज। हा, आवरेज काढो। 5 बॅग र सोयाबीनेर, 5 बॅग। हा। मग 5 बॅग माहिती आपणेन, मग सातेर आवरेज आयो तो साता पाचा 35। मग 35 क्विंटल आपणेन सोयाबीन। वच, वच। वच मको। वा। 20 कार्यक्रम मको तो आपण लागे लुगेच। हा, मिनाम चालच। मिना माई चालच। हा, गाडी थोडी बंद छ। गाडी थोडी बंद छ। हा। सेवा भायान वावरे माई चारी वडी फरून आदी वचा जान सेवा भाया। हा। मन 35 क्विंटल सोयाबीन वेद रे मको। हा, आज पण दुसरे वावरेम जान देखो। बरोबर छ। हा, 10 बॅग महाराजेर। बरोबर छ। हा। 8 दनेर बादेम, पोळार बादे माई, 8 दनेर बादेम वावरे माई गो मा। गो, गो, गो। 8 दनेर बादे माई। हा। वावरे माई गो भेनोई। हावा। चारी वडी फरो। हावा। आजी सेवा भायान विनंती किदो। किदो, किदो। मग सेवा भाया जाय तर 1.5 क्विंटल मग बॅके पर। हा। मग मन पाचा पाचा 25। मग 25 क्विंटल तो मन सोयाबीन वच। हाव। 25 क्विंटल सोयाबीन। वच। बस जेर बादे माई 27 तारीखेर पाणी पडो। हा, वावरेम जान देखो। 27 तारीखेर पाणी पडो, 29 तारीखेर म वावरे माई गो। अन सेवा भायान ध्यान लगाय। हा, 1.5 क्विंटले होटो सरको महाराज। काई? 1.5 क्विंटले होटो सरको मको। म्हणजे? 3 एक 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15। कारण भगवान देतू आवच। हा, तिसरे डाव मारो फेरी। लेतू आवच। अन देखो जान। बरोबर छ। हा, जान देखो। हा। दी पोता सोयाबीन घरा आयच। कधी पण कसोच, हा। आपण सुके माईच कोनी ध्यान लगायवा। हा, सुकेम बलाव न दुकेम बलाव, दुके माई वन ध्यान लगायेर छ। हा, जरूर सेवा भाया आवच। कना ध्यान लगायेर छ? सुकेम बलाया जना। दुके माई सुद्धा आपणेन वन ध्यान। पण हम बलाया कना? लगायेर छ। पण तमार टांडे सरीक टांडो म देखेन कोनी मळो। एक नंबर। हमार नीलू भाऊ घर जेवण केदो, काई जेवण। वा, वा, वा। विष्णू मा भाऊ, आपण कई जाग भजन करे जा, लोक जेवण करावच काई आता। हा, खूप आचो तांडो छ महाराज, गमगो तमार तांडे। काई? गमगो मको तोन। कोनी, गमे लायकच टांडो छ रे भेनोई। हा, गमगो। खाली प्लाट तो जागा दे दो बापून। सवार लावचू यार पसारो। ए बापू, काई कसे ना आता? अरे, हानो कोनी केरो म। आतेर से लोक सुशिक्षित छ, सुशिक्षित घरी आणो छ, आता गमे सरीको टांडो छ भेनोई। हाव। कारण सेवा भायान विनवणी छ। पेट धाबगो महाराजेरो। कारण सेवा भायान विनवणी छ। हे सेवा हरी मारुत तुकारी उभे तारे दरबारी, उभे तारे दरबारी रे माया, पाणी न काढो हमारे रे, उभे तारे दरबारी रे माया, पाणी न काढो हमारे रे। तारे नामेरो लागगो ध्यास, अवगुणेरो कर देस नास। तारे ऊपर घणो विश्वास, करा तारे कन वारी रे। उभे तारे दरबारी रे माया, पाणी न काढो हमारे रे। उभे तारे दरबारी रे माया, पाणी न काढो हमारे रे। अब मांगणी मांगा कसेन, तारे आशीष मळो हमनेन। घरे दारे माय आनंद रे ना, सुख आयो मारे द्वारी रे। उभे तारे दरबारी रे माया, पाणी न काढो हमारे रे। उभे तारे दरबारी रे माया, पाणी न काढो हमारे रे। हे सेवा हरी मारुत तुकारी, उभे तारे दरबारी रे। उभे तारे दरबारी रे माया, पाणी न काढो हमारे रे। उभे तारे दरबारी रे माया, पाणी न काढो हमारे रे। हो, हो, हो। अब मांगणी मांगा कसेन, तारो आशीष भाया। वा। मळो हमेन। शाबास। घरे दारे माय आनंद रे ना, सुख आयो मारे द्वारी रे। उभे तारे दरबारी रे भाया, बानी र काढो हमारी रे। उभे तारे दरबारी रे भाया। बानी र काढो हमारी रे। कारण ये टांडेर भजन सांभळेर शिस्त छ भेनोई। वा। हमारे विष्णू महाराज भजन बोलरो तो आबा। हावनी। सांभळेर शिस्त छ। एक नंबर। वा, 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 वा। हा। गावा गावाची या महिमा। गोकुळ उतरले रामा। गोकुळे सरीक नगरी छ। एक नंबर आज। पब्लिक आत। हा। भजन सांभळेर आत शिस्त छ। एक नंबर। येस टांडे मायरो, हा, जेन हरिभक्त पारायण हमारो मदन महाराज। हा। ऊ सुद्धा ये टांडेरो महाराज छ भेनोई। हावनी। जेर गामज आसो छ। हा। महाराजज आसो छ। वा। जसो महाराज छ वसो टांडो छ। छ, छ, छ। सांभळे लायक टांडो छ भेनोई। एक नंबर आचो। कारण ये टांडेम गमच भेनोई। हा, गमच, गमच। ये टांडेर माई गमच न तार भजनी आज जमच महाराज आज। म्हणजे? हे सोबती बोले तो ठीक छो। काई? न तो जनात केरे ते मंदी चार लोक। काई केरे ते? गामेर नाम सांभळे काई कला? काई? गोवर्धन नगर वीर पांगराज कलाई। म्हणजे काई ये गो? आचो बोले शामराव भ्या। अरे आचो छु म। मस्त बोलन निकळ जावो जो कलागो। म्हणजे काय येगो? न तो आतेर लोक भारी डेंजर कलागो। ए सुशिक्षित लोक छ आतेर। हिशोबेती बोलो तो ठीक मको। म्हणजे? तू ही आचो झिलकरेस आज। हाव रे। लारे एर सरीको एक झिलकरी आयो तो कच आज। कत? एर सरीको रे कुछ टेटर। झिल करतो करतोच मरगो कच। हा। काई बोलीच काई। हाव नी रे। झिल काई, झिल करतो करतो मरगो कच। काई किदे बेने? और कोणताण मंदिर बादे छोडी बंदावच। आचे मनक्यार कती मंदिर बंदावच। बंदावच मको। देशेर माई मंदिर बंदावच। आचे लोकुर पुतळा चौके चौकेम लागच। वा, वा, वा। कुणसे लोकुर? आचो काम करन गे जेर। आचो करन काम गे जे लोकुर। नितीन भिया सरीकेर। नितीन भिया सरीकेर। वा, वा। बरोबर छ? हा। ये टांडे माई पब्लिकेन देखन पेट दाबगो बेनोई। हा, धापगो। बाटी कोण खादो तो निलेश भिया घर। हानु कोनी केरो म तोन। हा। पब्लिकेर देखतानी पेट धापगो, काई पब्लिक बेटी वेरी छ। हा। देवेन धुंडेर गरज छे या टांडेर? छेनी, छेनी, आच मूर्ती छ असते। सेवा भायान धुंडेर गरज छे या टांडेर? सेवा भायान धुंडेर गरज छेनी, सेवा भाया आतच छ। काई? सेवा भाया आतच छ मको। सेवा भाया। आतच। रामराव बापू। आतच। लोभीवंत बापू। आतच। कच्छ। से बेटे जकोळ आतच देव। कुणस? ये सेवा भाया। ये तार पुटेला रे सेवा भाया। ओ जेता भाया। ओ टोपीवाळो मामानो जेता भाया। ये बामणलाल। ये हमारे दुष्यावाळ दादानो बामणलाल। एवढी नाईक साहेब। हा, हा, एवढी नाईक साहेब। थोडा वेळेन वेजावसे गायब। ये वेगे। देव। पण हमारी याडी काई तिन्ही वडी बेसी जा, आता छ थोडसे गोवडी लार छ, एवढी आपणे पुटे लार छ। हा, आणि येच देवी। तिन्ही वडी बेटी, ये काई देवीपेक्षा कमीच काई? छेनी, छेनी। ये याडी। हा, देवीच। देवीच। एनोन के। शाबास। चराचरे वसेवाळी। चराचरे वसेवाळी। विचू काटाम धसेवाळी। विचू काटाम धसेवाळी। तमा हमारो आकाश सोसेवाळी। तमार हमार आकाश सोसेवाळी। दोई जणा लढाई वेगी तो बॅग भरून धासेवाळी। एवढी राचीच। काई केरू? एनोन के चराचरे वसेवाळी। चराचरे वसेवाळी। दोई जणा लढाई वेगी तो माटी मनक्या कनेर थाळी खोसेवाळी। पण एवढी छे। कोनी रे बेनोई, देवी सरीकी छ तेरी। एनोन के। हा। मरियामा। मरियामा। हमार याडीने एक दन। मरियामा। मरियामा। हा, पण हमार मरियामा। हमार मरियामा। नाकेम नाक मेली 5 ग्रामेर भुरियामा। भुरियामा। रे दिनी वावर निनाया निनाणी धुरियामा। धुरियामा। गे हाटेन लेगी एक झोरियामा। झोरियामा। ओम लाई एक मुंडी चार खरियामा। खरियामा। घर लातानी बारीक बारीक करियामा। करियामा। लोई फोई नाकन सळोई मळोई करियामा। करियामा। सासू ससरेन जरा आटो आटो फेरियामा, तम कतेर मरियामा। पण मरियामा बणन जायरे तो हमार सबळा याडी नाही। हा। कार्य करन जावं लागच। हा। अरे बबलू महाराजेर याडी कधीतरी भजन सांभळी बी। मारी याडी कधीतरी भागवत सांभळी बी। मारी याडी कधीतरी पोथी पुराण सांभळी बी, करन तू महाराज वेगो। केर उपकार छी? तारी याडी। बरोबर छ। तारी याडी भजन सांभळी बी। शाबास। करन तू महाराज वेगो। बरोबर छ। हमार कसो काई महाराज? केंदेर? तारी याडी भजन सांभळी बी। हा। करन तू महाराज वेगो। बरोबर छ। पण हमार कसो काई साम्यारन मार? म्हणजे तमार कसो काई? काई साम्या? अरे आपणे काय मालूम रे? म्हणजे आपण काई झील करेन की वे का? ए। हमार वेगो आप। हा, हा। ढोलकी वाळे। ढोलकी वाळे काई? काई ढोलकी वजाई बी? ई केर उपकार छ बेन? याडी आणि बापेर छ। ई दी बेटान, हा। एक बेटीन जन्म देवाळ हमार सबळा याडी। वा। चलगी आज। चलगी। 12 दन वेगे। वेगे, वेगे। ए महफिलेर माई शेर मूर्ती देखारी छ। हा, पण याडीर मूर्ती छेनी। पण याडी बिना मळावेर शोभा आरी कोनी रे। वा, वा। सोडून या गेली आई। आम्हा लेकराला। आई, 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 आता मी कुणाला? आई, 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 आता म्हणू मी कुणाला? आता सवारती मासी केतु आय, काकी केतु आय, फुफी केतु आय, मोठ्याडी केतु आय। वा। ये या शब्द केर दी बेटान एक बेटीन भुलागो रे भिया। वा, वा, वा। हमारे 40 पर भरत सेठ जामठी इंदुरे सामुती 51 रुपया, मुरली कचरू चव्हाण ए भियारे सामुती 21 रुपया, इंदुरे साथोसाथ उत्तम भाऊ राठोड इंदुरे सामुती 101 रुपया, श्रीराम चव्हाण माजदरी इंदु सामती 51 रुपया, वसंता राठोड पोलीस पाटील इंदुरे सामती 51 रुपया, मधुकर राठोड याडीरो छोरा इंदु सामती 51 रुपया, नेमीचंद राठोड इंदु सामती सुद्धा 21 रुपया, हमारे निलेश भाऊ चव्हाण इंदुरे सामती सुद्धा 101 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। ज्याचे खावे मीठ, त्याचे काम करावे नीट. त्याचे काम करावे नीट। करतानी आता हमार चव्हाण छ, जाधव छ, पवार छ, से छ आता। तमार चव्हाण एवा आज आता दिसारेस मन आज। काई? कती सेम रेती विधी कोनी, आज सेम रेती बोनी विधी तमार चव्हाण। म्हणजे हमार चव्हाण छ जात जादा, हमार एक नंबर आचे लोक छो तम। एक नंबर आचे कोनी, हा। आचे छाच हम। मार सासरवाडी वाळ छो तम। बरोबर छ। चव्हाण। सेती हुशार लोक छ जगेर माई। हा, चव्हाण। चव्हाण। सामत दादा। सामत दादा। दळी कम, लगावण ज्यादा। हमारा घरे खाकान चिपो चटेरच बेटा तू। करतानी ये याडी, हा। ई परिवार छोडतानी चलगी। चलगी रे। वा, वा। पण वोर बदल गुणगान करेवाळ छा। शाबास। जन्मेवाळ याडी बाप दुनिया घरे माईती चल जाय। डबल मळेनी। पुन्हा मळेवाळ वस्तूच काई रे? छेनी, छेनी। मळेनी रे। वा। क्रम भजन को रे। काई? आ बेटा रोव तारी बेटी रोवच। चलगी याडी छोड तारी। चलगी याडी छोड तारी। आ बेटा रोव तारी बेटी रोवच। चलगी सेन छोड तारी। चलगी याडी छोड तारी। आव, आ बेटा रोव तार। बेटी रोवच। नाती रोव तार। पोत रोवच। चलगी याडी छोड ताणी। वेगी तारी आठवणी। चलगी याडी छोड ताणी। वेगी तारी आठवणी। काई न किदी वे दी बेटा सारू, एक बेटी सारू, एक बेटान पोलीस पटल्या बणाई। बणाई। एक बेटान, हा, घरदारेर माई, वावरा माई, कास्तकार बणाई। कास्तकार बणाताणी चलगी। एक बेटी सुद्धा संसार मांडताणी चलगी रे। वो याडी परिवारेन छोडताणी चलगी। पण अवलादे सारू तयारी करेवाळ कोण छ रे? याडी आणि बाप छ। निभाती लाई संसारेरी गाडी। भाई बा, भाई बा, भाई बा, भाई बा, भाई बा, भाई बा। मेहनत कीदी, कीदी खेतीवाडी। सेवा कीदे तार बेटान बोरी। भले, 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 भले। आजेती सुनी याडी रेगी तारी मारी। भाई बा, भाई बा, भाई बा, भाई बा, भाई बा। तार बेटीरी माया घणी। वेगी तारी आठवणी। सेर माई याडीन मळो सनमान। मीठो बोली नानक्या मोठेन। बोल, बोल। दोई जणा रेते ते एक वेन। वा भाई वा, भाई वा। तार जीवनेरी वेगी हाणी। वेगी तारी आठवणी। वा, वा। या चलगी छोडताणी, वेगी तारी आठवणी। आव, निभाती लाई सव सारेरी गाडी। मेहनत कीदी। कीदी रा खेतीवाडी। सेवा कीदे तार बेटान बोडी। आजेती सुनी याडी। रेगी तार मोडी। तार बोडीरी माया घणी। वेगी तारी आठवणी। संसारे माई तयारी करेवाळ अवलादेर। हा। याडी आणि बाप छ रे। बाप। वा। दी लोक छ, दी लोक। हा। संसारे माई याडी बाप। हा। तमार हमार सर राब राब राबे भेनोई। काही न किदे बी हो। काही न किदे बी। वा, वा, वा। 4 दन वेगे मन कार्यक्रमेन। हा, 4 दन वेगे महाराजेन एवढीच बरका रोजेन। बरोबर छ। हा, पण घर याडीन काळजी लागरी छ। मार याडी मार काळजी करच, काय करच मग संसारे माई काळजी करेवाळ कोण छ? हा, याडी आणि बाप छ रे। याडी आणि बाप। बबलू महाराज आता भजन कररोच। हा, पण घर याडीन काळजी लागरी छ। बरोबर छ। मारो बबलू। मार बबलू। भजनेन गोच। भजनेन गोच। भजन चालरोच काईच को। भजन चालरोच काईच को। थंडी लागरीच काईच को। थंडी लागरीच काईच को। भजन सामरेच काईच को। बरोबर छ। पिसा छूटरेच। हनु के निमको। काई केदीची बला लटडको काय? पिसार मारी याडी काळजी करच काई रे? हा। अरे फोन लगाय। वदन तो केरी ती कच। काई? साम्या केरो तो मन। काई केरी ती? मारो बबलू जाई चाय। बरोबर। अरे जगेर माई नाम वेसारू केरी याडीन वाटेनी। हा, मारो बबलू जाई चाय। बरोबर छ। हाट बजारे पुरता लाई। आणि पिसा पिसा काई करेर छे? हा, पिसा मिसार अपेक्षा छेनी महाराज। ये माई एक मनक्या बारे छे, जना हा, हमार पुरा मंडळ घरेर छ। जना हमार पीएस साहेबेन के हम। हमार भाई। वाशिमे वाळो तमार राठोड साहेब। हा। मग सर, ये माई मार एक मनक्या बारेर छी। से पूरा मंडळ घरेर छ महाराजेरो। पूरा मंडळ घरेर छ। हा। उ थाळी वजायवाळा हम दोई सगे भाई छ। हा, ये दोई सगे भाई छ, पण दोई जोई छ। नाळी छ नी? काई छ? नाळी छ काई? भळगे रे, लारे हप्ताम। कना? लारे हप्ताम भळगे। गुडान भळगे काई? हा। हम दोई सगे भाई। ये दोई सगे भाई। अन हम ये तिन्ही मासीर बेटा भाई। हा, ये तिन्ही मासीर बेटा भाई। ये दोई मार मासीर छ चार छ। हा। हम तिन्ही चारी वेन सगे भाई। तम सगे भाई। अभी कॉमेडी कलाकार येन सारी जग वळख, तम बी वळखोच, ई सगो मार भेनोई छ। एंदर भोकनी भेनेरो। काई को? तार भोकनी भेनेर मको। अरे बबलू महाराज नागडोळा माई चर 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 ओर भेन कसी विये? हा, कसेक विये भोकनी? पटवारी देखेन आयो तो। कोई ले रे ते कोनी, मार मन मालम वेरो छ। मजे मजे। काई करू? 50,000 रुपया पगारे वाळो वेतो भेनोई। काई रिटायरमेंट रे काई महाराज? चव्हाणेर छोरीन कुण ल लवेंडो? कोई लेवार कोनी, फसाना केनी। कुण फसाय? ये तो कमन। कुण? ढोलकी वाळो। काई क? छोरी करीस तो महाराजेर भेननच कर क लागो। अरे छोरी the काय ना। एक नंबर छ कला, कामेन बी आच छ कला। बरोबर छ। बगर दातार नी ना नावच कला। हानु काई कोनी केते तो। बस काई वेगो नेमका? लॉकडाऊन वाया किदो तू भ्या। बरोबर छ। अब मार मन मालम वेरोच। मजे मजे। एंदुर गामेन भजनेन लेगे। हिवाणीन भजनेन आय। रातेर 12 वाजता भजन बोलाय। रातेर 12 ताणो भजन बोले। रातेर 12 वाजता हरो चश्मा लगान छोरी दकाळे। मनी वाटो लॉकडाऊन लागत कतराक साल न कतराक साल मको। पच? मई पसंदच के नाको। काई वेगो? घर लान देखो। काई छ? आपर टिपर निकळी। काई? आपर टिपर। आपर टिपर म्हणजे? हेट डोळार। भोकनीन पटवारी देखेन आजकाल मरो नी देखत। मैं तो कोनी बाप तुम्हार मसा काई फगेन। अतरा काळेन छोरी दे रे ते जना। अतरा काळा मा काई चोटा मिटारू काई? तारा अतरा काळे वीर पांगराम छ काई कोई? हर साम्या। भला माती दशकच कमी चिन बाप तू। अतरा काळो छु काई? बच गई। काला है। काला है। मगर दिल वाला है। काला है। बबलू महाराज मेरा साला है। पिसा मिसर काही अपेक्षा छ, ई पूरा मंडळ घरेर छ। निस्त नितीन भियार शब्देन मान देते आणि आता उपस्थित वेगे। निलेश भाऊ। हा, निलेश भाऊ रे। हा। हा, हम जकोण राहते ना साहेब, हम वो तेलंगणा, तमेन मालम छ, तम वोडी का आवचो ड्युटी पर हमार सामू। तेलंगणा माती 150 किलोमीटर छ। हा, एक दन घर रेनी महाराज। बरोबर छ। दररोज हिंडरोज। ई अतरा बोलो जे हलडाणो छ। हा, फक्त कसे सारू? लोक आठवण करी चाय वर सारू। फक्त बरकाणो छ। केर सारू? फक्त पिसा सारू। ए। काही पिसा सारू? पिसा सारू। करताणी उ याडी संसारे माई किंमत करताणी। चलगी रे। चलगी रे। वा। जन्माला येला हेला। पकाल वाता वाता मेला। पण जीवन कु जगन जायच कर हमार विष्णु महाराज को। को, को। एका एका योनी कोटी कोटी फेरा, क्वचित लागे वारा मानवाचा। पण मनक्यार जलम मळोच। हावा। पण या जन्मे माई काहीतरी आचो कर। कर, कर। तार भगवान आचो करच। करच। वा। पण या जन्मे माताणी काही आचो करन जायच, काही आचो करेर छ, ई मनक्यार हातेर माई छ। हावा। भगवान चार खाणी बणाय वर माईती मनक्यान श्रेष्ठ बणायच। श्रेष्ठ बणायच। वा, वा, वा। केर सारू? एन से कळच करन। हमारे चालू विषय पर शांताबाई श्रीराम चव्हाण यांनी सामती 21 रुपया, शेषराव राठोड सेवानिवृत्त मुख्याध्यापक हे गुरुजी सामती 101 रुपया, मोहन गोपा पवार असोला इंदुरी सामू सुद्धा 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पण जन्मे माई आताणी आपण काही करेन जायचं, काही करायचं। सतसंगत का लाभ गणेला। जन्म जन्म का मिटे अंधेरा। पण अंधारो मिटायचं तर भजने कन जायचं, कीर्तने कन जायचं, भागवते कन जायचं, पोथी पुराणे कन जायचं, साधू संतेर विचार तमार हमार मातेर माई लागिय। लेर छ। हवा। लेताणी ये जीवन यात्रा आपण नातेती सफल करन जायर छ रे भिया। जायर छ। वा। हरी नाम भजला रे। भवसागरे पार रोज। प्रभु नाम भजला रे। वा, वा। भवसागरे पार रोज। आओ। हरी नाम भजला रे। भवसागरे मा तरलोच। प्रभु नाम भजला रे। वा, वा। भवसागरे मा तरणोच। नाम घेता कोण वाया गेले? पाषाण सागरात। पुढे गेले संत। मागे उमटले पाऊल। पण संतेर पावले पाऊल देताणी जायर छ। आणि या जीवनेर उद्धार करेर छ। करलेर छ। वा। हरी नाम भजला रे। भवसागरे मा तरलोच। वा, वा, वा। प्रभु नाम भजला रे। कसो छी रे तू? काही वेगो, का बंद करना को? तर पेटे माई रात्र गोळा करतो, बरं का उकरीच भडा तू? अरे, वो बोलरो छेनी बाप तार। अरे, का अतरा लांबो भजन रच काय रू? काई होगो बापू? अरे, कन तोडतो जो। कनगिन रेनी, दी जागे प्लाट छेनी। अरे, तोन काई ओर सोबत झील करी? हाव नी। अरे, भकम दूर जारो छू बस स्टँड पर। बाटी तो हवालेच खादो छी। पिसा लेन तो मळणे सताई छी आमेन। आ बाटी खावच तो खावच। बरोबर छ, आपणेन कळी। लाग वतरा, पेटेन लाग वतरा खाणो। बरोबर छ। खावच तो खावच। खावच तो खावच। आंगळी नाकन देखत गची ताई आवगो काई। म्हणजे काय तमार घरे रे मग खाल्लो तू बात कर रे तो आज। ओर सोबत चाल। हरी नाम भजल रे। भवसागरेम तरणो छ। प्रभु नाम भजल रे। भवसागरेम तरणो छ। एरे सारू चल नेमन आदी। खाली पाली मत करो रे उठा उठी। पापन पुण्य मोजला रे। येरे सारू चल नेमन आदी। खाली पाली मत करो रे उठा उठी। बोला, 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 बोला। पापन पुण्य मोजला रे। भवसागरेम तरणो छ। हरि नाम भजला रे। हे भवसागरेम तरणो छ। एरे सारू चल नियमन आटी। खाली पाली मत करो उठा उठी। पापन पुण्य मोजल रे, भवसागरेम तरणो छ। पण मनक्यार जीवने मातानी आपणेन कधीतरी आचो करतानी जायेर छ। जायेर छ। वा। पाप नेमका वेरोच केती? पाप केती? मनक्या एकेमेकेर आचो देखे सारू जीवन। पाप केती वेरोच महाराज? भेनोई? हा। जीवन केर सारू छ? आचो देखे सारू। हात कसेन दिनो भगवान? दान धर्म करेन। बरोबर छ। पग कसेन दिनो? तीर्थेन जायेन। अन आकी कसेन दिनो भगवान? लोकुर आचो देखेन। पछी आकीती आमेन आचो दसारोच काई? देखरे कोनी पते। दसारो कोनी, बरोबर छ। पते आचो कोनी। अब ये टांडेम तो काई केणो बा, हमार टांडेम तो घणो लोकोन एकेमेकेर सहन वेईनी। हाव। गाम आचो छ महाराजी। बरोबर छ। एक नंबर आचो गाम। कोनी कोनी टांडो? हा, पुरो गाम निर्व्यसनी छ। पुरो गाम निर्व्यसनी। कोनी टांडो सुशिक्षित लोक तो आता काई पियेवाळ लोक रे। हा, पुरो गाम समको निर्व्यसनी। निर्व्यसनी छ बेनोई। हा, पण तू आता रेसनी। म्हणजे का? गाम ढेर छ निर्व्यसनी। हा। पण तू आता रेसनी। म्हणजे, म्हणजे? हाटेर दन आन देख बेटा। काई करायचं? तार नंगारा खोसेन जोर। ए। आचो देखे सारू। हा, आकी दिनोच। पछी आकीती हमेन काई देखेर छ? आचो देखेन जावच। आचो देखेनी? एकादी नायकेन बळदेर जोडी आचली आय। अब कास्तकार मोटो वे नायक, नायकेन बळदेर जोडी आचली आय। सारी तांडेर लोक वात करिये। सारी तांडेर लोक वात करिये। काई सीताराम भ्यार बळद छ रे। काई नायक भ्यार बळदेर जोड छ रे। धोळे सप। धोळे सप। इंडा। इंडा। शिक्का। चालेन। सारखे। दोई बळद सारखे तसा। दिसायन बी सारखे। वा, वा, वा। वस जोड तो आपणे पांगराम छेनी। बरोबर, सारी तांडो सेराय। सारी तांडो सेराय। बरोबर छ। येरसरी को जळकुटी आकी। काई? मंग्या भिया। हा, हा। दिसायन आचे छ। काई हेगो? हाकालन देख। काई छ? भूता केलडा पग काढतो चालत। तू पण हाकालन गोईस। बळद केर? नायकेर। नायकेर। हाव। पण हुशारी हमार चालरी छ। शेजारी। बरोबर छ। हा। ई बळदेर जोडी वेगो। हा, एकांदी करमाणी याडीन बोडी आच मळ जाय। बरोबर छ। सारी तांडेर बाई किय। काई किय? या कमला। हा, हा। काई लीलान बोडी मळी छे, बाई, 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 या, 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 या। काई छोरी छ या। काई छोरी छ या। राम सीतार जोड छ। सामका जेतार। सामका जेतार जोड छ। बरोबर छ। काई छोरी छ बाई। काई छोरी छ या। वस छोरी तो आपणे तांडेम छेनी। वस बोडी तो आपणे तांडेम छे। हा, सारी तांडेर बाई सेराय। सारी तांडेर बाई सेराय। शेजारी किय। काई? शेजारणी। काई किय? सविता ओ। औ। सविता। शाबास। ए सविता। वा, वा, वा। दिसायन आच छ। काई कररी छ? माई जान देख। काई छ? माई जान देख। काई कररी छ? लुंदार, लुंदार। एकना खाईन गेली। जत्ताणो हम एकेमेकेर आचो देखेवाळ छी। कवडाई भागवत लगाव, कवडी पोथी वाचो। हा। तमार हमार जीवन यात्रा सफल बणेवाळ। ओर सर्व एक गणित छ। बरोबर छ। हा। चीनेर माई जर लाईन गी। मीटर चेक करच। मग गणित देखो एक दन। हा। चीनेर माई जर लाईन गी। मीटर चेक करच। अमेरिकाम जर लाईन गी। वायरिंग चेक करच। भेन चीन अमेरिका जायद, आपणे भारतेर माई। भारत जायद महाराज। भारत जायद। आपणो गाम। आपण स्वतः घरेर। हा, घरच देखनी। स्वतः घरेर देख। हमार लाईन चलगी। हमार स्वतः लाईन जर चलगी। 2 वाजता टाइम रे दो। रातेर 2 वाजता टाइम रे द। वतरी वाजता उठिया। हम मीटर कोनी तपासिया। हम वायर चेक कोनी करिया, लाईट रोज काई जो कोनी देखिया कोनी। हम वायर कोनी देखिया सामनेवाळा भिया। हाव। हम काई करिया? हम शेजारी घर देखिया। हमार वर लागी नी यार तो चालूच। शेजारी जर चालू रीदी तो? हा, वतरी वाजता उठिया। शाबास। एक हातेम भाला। एक हातेम भाला। एक हातेम बॅटरी। एक हातेम बॅटरी। वतरी वाजता डीपी जाया। कसेन? दिवो राडन घर आया। ई अंधारेम सारी तांडेन अंधारेम। कारण हमार सारू हमेन एकेमेकेर वजाळो देखेर सही सकता कमी वेगी। वेगी, वेगी। वर सारू सालो साल तांडो टाण सप्ताह छ, वर सारू सालो साल भागवत छ। हमारे चालू विषय पर विष्णु भाऊ चव्हाण, चव्हाण एरो तांडो उभा करन 101 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पण साधू संत शिकागे काई? काई? सतसंग तेरो लेला आधार। भाई बा, भाई बा, भाई बा। ए, ए। अरे ढोलिया। बोध करा तोन मोक्षेरो द्वार। बोला, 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 बोला। मायान बिया तजला रे। भवसागरे मा तरलो। हरिरो नाम भजला रे। वा, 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 वा। भवसागरे मा तरलो। सतसंग तेरो लेला आधार। बोध करा तोन मोक्षेरो द्वार। मायान बिया तजला रे। भवसागरे मा तरलो। हरिरो नाम भजला रे। वा जोडी। भवसागरे मा तरलो। आओ, सतसंग तेरो लेल आधार। बोध करा तोन मोक्षेरो द्वार। मायान बिया तजला रे, भवसागरे मा तरणो छ। संसार असावा। असुनी नसावा। अन भजन करावा। वेळोवेळी। संसारेर गत कस? कस? मन आज भजन देती आय रे घरती। हा, घरती आम आय। संसार, संसार कसोच मनक्यारो। हा। संसार देख भेनोई कसोच। हम घरती निकळ रे। घरती निकळ रे। वतराम महाराजणी आवगी। महाराजणी आई, महाराजेन केरी। हा। गोल्यार बाप। शाबास। नटकरन 2-3 दनेर आज आय तो। बरोबर छ। तू आजी चालो। मग जाऊ लागेल वीर पांगरान, मग तारीख ले मेलो आज 12। हा, तू आजी चालो क लागो। हा। पण मग काई काई समाळू क लागो। संसार केरो संसार। घर समाळू, वावर समाळू, छोरान समाळू, छोरीन समाळू, याडीन समाळू, बापेन समाळू, दादान समाळू, दादीन समाळू, मग केन केन समाळू। केन केन समाळू क लागो। आवडी कत महाराजणीच भी आव। नानकी सच छ नी? प्रदीप, आता नानकीन मोठीर काही छ रे। आवडीच। जसो किस्मत आवडी। पण कोई ओन। हा। ई को ओन। म ओन को। ए वेंडी। हा। बेरी। ए। बेरी मेरी कशीन की? गोल्यार याडी। शाबास। घर म समाळ, वावर म समाळ, छोरान म समाळ, छोरीन म समाळ, याडीन म समाळ, बापेन म समाळ, दादान म समाळ, दादीन म समाळ। शाबास। फक्त माऊ वत्तक। केनी मत समाळ मग। हा, फक्त माऊ वत्तक। फक्त माऊ वत्तक। तार मुंडो समाळ। पण हानू कोच कोनी तू। म्हणजे काही? एक खासियतच छ नी महाराज। कशेर खासियत? उंदर केती चमकच। काही? उंदर केती चमकच। मिनीती। मिनी केती चमकच। कतराती। कतरा केती चमकच। बेटे जे मनक्याती। मनक्या केती चमकच। केती? घरेर बाई। ए। हा? आता जो तमारा खराब खराब मार सामने लागेल तू। आणि हा मारा सामने लहान पुटकीची। असं काही छे। कारण संसारेर माई मनक्यार कधीतरी गाडी परमार्थेम जाय सारू। हा, एक फसरीच। वा। संसारेर माई फसरीच। फसरीच। ज्याने साधवल्या दोन्ही, त्याच्या एवढा योगी नाही कोणी. त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी. पण तरताणी चले के कोण श्लोक? कोण? तरताणी गे जेन पुरावा सारा काही। ए, बोल, बोल। पाणी के जेन पुरावा सारा।